हई जोड़े जोड़े सेव पति देव खाती बा पति देव खाती बा हम दुनु हई सेव पति देव खाती बा पति देव खाती बा। आई रे कितना गजगजाता हो। हाय देखा राम खिलावन बो कैसन लागल हमर डिजाइन ये सेव के अस पकौड़ी बमला के बना के देम न गच गच लीली तो मजा हच हच दिया। हां कोई रानी कितना से प्यार करेलू। हां तका भटका के भटकोइया के पकौड़ी खिया के खियाई हो आए हो नेनुआ के लौका के कपरवा के को तो सबे खाला। सेव के केवन छिनरी खेले हमें एगो छाटल छिनार घटी बनल बानी न कि हम का ना खिया देब अपन बमला के। ओहो कितना निक लागता रे ये बिया निकाल देबे दा हम बमला के अपन सेव के बनावत है बमला खाई खा के लुमरियाए लागी ओस नागिन डांस करम न कुछ कहे लायक ना। अरे आगे से तू हूं ले ला बमलुआ पीछे से अब ही नहीं मिली आगे से अब हूं ले ला बमलुआ पीछे से अब ना मिली। हो हो गुलाबो ए हमर दिल के धड़कन कमल आई करे सेव के ये तहारी दादी मोर छुन्नर बिना बांस के का रे हई सेव के पकौड़ी छानत हई। हां तोला खाती हई मेक्सिया पहनले बालू आ ओही पर छान तलू रतिया के मैं लेटा चला जाई दा खंगाल देलनी खंगार लिया तो अतन चीज बरही फिर पेने आई ए त खियाई को माथा मार फिर सुबह मुतले रही मल महका ता मेक्सिया ओइले सेव के पकौड़ी बनावत हई। एक थोड़ में न एकरस बन रही जा धल पता भाई 200 रुपया किलो सेव किन काइला ना बुढ़िया मर जाई ला जा उतार के रख के थम धुधुनाता का कर अब सही हुए न बाकी बा कितनी जन तक धुनाता देखन नहीं रतिया बुढ़िया मर्जी दवाई चलता ओकरे खातिर ले सेवा तू पकौड़ी छानत हई। ए बा मन वो एक ना दिन त मरही के बा ताके कम से कम जिंदा लाठी खिया के ओहो बन गया रे उ का होई बन गई दामर तो का होई ताके खियाई अबे हम कमजोर लौकतनी खइबा ना त दवाई ना खाए पर तू अब लेदिक दवाई मंगावे र ना कौन चीज के प्यार करे खातिर तहार दादी मोर तार बाबू का पलंग 3 महीना में टूट गइल है आ दूसर पलाई वाला बनियो तो सारा 2 दिन में टूट गई। हुमा हम त हमिन कहत तू ही ना कहलू राजा हुमच तो हुमची ना। अरे पोनंगिया ए बाम सोने ना दिया पोनंगिया ए बाम सोने ना दिया घर में आओ चलो कले ले दो चलो चलो जा हरदम बाय खरे में रहेलू जबे न तबे उठा देबू का उठे बनी बाम कुछ नहीं के बने चल देखा चाची हमार ओइसन लड़की से बियाह करवा न एकदम पढ़ल लिखल को एकदम सुंदर को समझ लू। ए नतियू आँख तो दुनु बाटे ना तोहार खूब सुघर सागर लड़की मिलला से का फायदा जब ओकर उठ ललिए ना निहर बा का कहतलू देखो ए बाबू आज के जमाना के लड़की चाहत जब जब मेकअप सिंगार करी त हमार मर्द हमार यार बढ़िया से हमरा के निरेखो अब सुन ले बड़ा गाना ना जब तक ना पड़े आशिक की नजर सिंगार अधूरा रहता है घूंघट के आड़ से दिल भर का। ए चाची हम अपना मन के आँख से देख ले तू का ए बबुआ तहारा के ना गली के आर बेबर बमालुआ बताते तू लाल लाल बमालुआ बमाल ममला के एगो छोटे एगो फूल गइल बा प्यार नहीं के करत हम का करी के हो ओई हुदा त ओई हुले का ओई ओई के हो हमार दिमागे गमल बा बियाह करे की बात करता है करा के लड़की आय चाची हम जात नहीं हो के तुम्हारा ना ए बाबू देखा बबुआ पंबोलन हो गई पंबोलन हमनी के बीच में बोलो तकिया लेके सुता था कहता तो घरवा की रानी निक नहीं के मिजाज से के हो जरूरी बात फूल गले गोए गोए तिक बाय फूल गइल बा ये भौजी के हो सुता तके लेके चाची के भौजी न तई मेहरी आई तो के माई कहबा का रे माई बियाह के कर
हमार बते तोर माई सुनी रे चाची तू लेके गोल है कनी खोला बामन पहले खियाइम तब बैठम तारा के रखम प कहता रानी ना सूझ गइल बा आई हो राम बेटा के बात माई से कहता रू नीमन कहता अब हम माई नहीं बन पाएंगे को बोलती कैसे वो तो हमके कहिए पता बा भतार के जेना सुतई माई को बनती नरी ओकरे प्रोब्लम ए बा भौजी तार कोनो बहिन नहीं थी सा हमर बियाह करा दे तू बियाह नहीं दिखाओ खोल के दिखाओ हम क्या रो दे जिसे हम रोवत आई आई हो राम ई भोसड़ी जाई लड़का लड़की देखे तो पहले कोई खोल के दिखाऊ करे छिनरी चेक ना करब हो रखले बक्का नाइटी पहन के घुमता दिन भर गर्मी आइल बलू रात भर हम सूत जाने हम रात भौजी नाइटी पहिल बल का भौजी नाइटी पहिल एनिया बिया त ओइ लो ओइ आवा जंगिया पर पैजामा पर भीतर कर जंगिया बिया कोने दान कर दे तारे भौजी फूल गइल हो माई आई हो दादा पूरा गांव जनादी के फूल गइल ए वो है फूल गइल हो नातियू तू ही लात मार ले छिनर वही से फूलल बा तू ही लात कैसे मार पचा के पानी निकाल दो जो सुई ले खुद के निकाल जो चल निकाल भाग निकाल कनी से हुआ ठेकी तो फूट जाए ना कह दे भोसड़ो है सेव के छान ले बड़ है तार भातार सेव के खाई कहो छिनर तो बिया हो रे का रे का से हुआ 200 रुपए किलो से या एनहरा जो रे एनहरा जो बड़ा गर्मे गर्म ले तू बेचारा के का तनियो इकबा मीठ बाहो सेब को सही में फूल गइल बा लेकिन कुछू कह ए भाग भोसड़ी भाग जान जाना भौजी बड़ा टेस्टी बनैले बालू ए नती भौजैया गोल चचिया है जब बिया चचिया बे दोगल चतर के पहुंचाई बल नीचे सीढ़ी के दोगल बियाह के बात करे तो पहले अपन आंख बनवा ले आंख इलाज कर तब बियाह करिए एगो तो पागल से कम फसल बनी तू आया तल अगो न कुफुत हमरा कपार पर बा अरे नतिया मोटका निकलबे रे के ह अरे हम का पूछे नतिया घर में आइए ने छिनरी को दिया बोलाल घरवा में बा डॉक्टर आइल बा इलाज करा देती तो घरे में नहीं खे का भइल बा का भइल बा का तोरा बेचैन बालू? डॉक्टर आइल बा चल दिखा दी कौन चीज का फूलल बा जानत नहीं कि पागल हिया जनरेटर के तारों को छोड़ देला है एगो त जोड़ का फूल बा? जोड़ा काहे ना का जोड़ा तक पावर नहीं के जोड़े लगा के जी आइल बा जोल देई कहता के पचका दे ओकरा के कौन चीज के वे को रात भर चूसे पर तार दादी बोर मार दे ले एड़ा वाले उहे फूलल बा तू खाए के मरिया त तारा के ना बदल दे कह चल फूलल बा आई ए कहीं में मौगा मौगे कहीं बता हमारे भी खबर पहुंचाल जरूरी बा ये तना सुघर में हरारू हम ई पचा गइल बा मोर को पचा की राती में टारच पार के देख लिया ये दुगलवा का कहता रे हमारा मुंह के सामने का कहले हरे अरे तू ही देला दर्द तू ही देला हो दवाई ये तार सुनल बाकी अरे है। देला हो दवाई अरे बन जाना बामल हो कमर दबावैया आस कर दे और कमा देना कि दोबारा लटकेला जब खोले नी ना तो छुए है या चुमा देला इहे कुछ तन कहां चुमा लेला कहां ना हरामजादी माई के लाजो न के तन को तहार दिमाग बा कुछु तू बतियाल के लही बॉस के बात नहीं के बबुआ दिमाग और चाट घड़ी चाट के चिकन कर दी चले के खून बनावे बामल चांद के बाद सेब एगो आधी ए मम्मी रे 2 बीघा बेच दे मन कर जहाज से जा घुमा मछली दे दे बेच के कमा के खियाला घुमाला जहाज पर बेच के बाप के कमाई पर राज करबा मर्जी कहो चाहिए मत के ना पड़ी बेच दी हमर जे त दोगलो जीत तरह के दवाई खाती चले की कहां चांद के बाद चले की ना चल आज मैक्सी खोल दे चल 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 आवत